आप मन के स्वागत हे। मोर नाम हे डौका, थोड़ा अलग हे, लेकिन आप मन मोला प्यार से मिस्टर डौका कह सकत हवा। हाँ, त आप मन के कराही पेट्रोल में स्वागत हे। आइए, आगे के वारदात ला मैं सुनात हवा। अगर आप मन नौकरी खोजत हा, त आप मन के लिए बेस्ट प्लेटफॉर्म है रीलेवल। रीलेवल एक ऐसी चमत्कारी प्लेटफॉर्म है, जहां आप मन एक टेस्ट देकर इंडिया के टॉप कंपनीज में जॉब पा सकत हा। यहाँ ना कोई डिग्री की जरूरत है, ना ही कोई एक्सपीरियंस के। आप मन अपन काबिलियत दिखा के यहाँ अपन सपनों की कंपनी में जॉब पा सकत हवा। और सबले बड़े बात यह है कि आप मन ला एमा एक पैसा भी नहीं देना है। App sales, HR, analyst, product manager और टेक फील्ड तक की नौकरी पा सकत हा, वो भी फ्री में। और ये सब नौकरी के लिए कंपनी ह 25 लाख तक के सैलरी ऑफर करत हे। ये सब नौकरी ह एयरटेल, हिंदुस्तान टाइम, दैनिक भास्कर, क्रेड, यात्रा, पेटीएम और अपग्रेड जैसी बड़ी बड़ी कंपनियों मन म हावे। रीलेवल के द्वारा 80 से भी ज्यादा कंपनी मन म नौकरी के लिए भर्ती करत हे। अगर आप मन डिसाइड नहीं कर पात हा, त टेस्ट के लिए रजिस्टर करते ही वेबसाइट में आप मन ला मॉक टेस्ट और सैंपल पेपर मिल जाही, जो आप मन के मेन टेस्ट की तैयारी में मदद कर सकत हे। और रीलेवल हा 15 करोड़ रुपए ले भी ज्यादा नौकरी लगवाए हे और यह अउ बढ़त जात हे। ये कुछ कैंडिडेट हरे, जेमन के 4 लाख से 40 लाख तक के नौकरी लगे हे। और रीलेवल हा अपन टॉपर मन ला हर महीना एप्पल के मैकबुक, आईफोन, आईवॉच प्राइज में देत रथे। और ये हरे हमर छत्तीसगढ़ के स्वाति रानी, जे ह रीलेवल टेस्ट के जरिए एचआर के जॉब पाए हे। त देरी का बात के हे, लिंक डिस्क्रिप्शन में हवय, जाके रजिस्टर करा और फ्री में नौकरी पावा और फ्री में प्राइज भी पावा। वारदात ला बताए से पहले मैं आप मन ला एक ठा गोठ कहना चाहत हा, ये जो चैनल है ना, एला सब्सक्राइब कर ले रहा जाना। काय थोड़ा भाईचारा बने रथे नहीं, अब घर घर के आदमी का है, तुमन ला का छुपाबो कदवा नहीं, त कर ले रहा। मोला पता है आप मन बहुत बढ़िया आदमी, करबेच करिहा। हाँ, त वारदात ला आगे बढ़ात हा मैं, हाँ, त सुना। आखिरकार वो सारा टूरा घर ले काबर भागिस? ए, चेन ला देवा हो। दिल का निपोर बोले था। हाँ, त आखिरकार वो टूरा भागिस, त काबर भागिस? का ओकर घर में कुकरी साग नहीं बने रहिसे? अउ अगर कुकरी साग चुरे रहिसे, त का वो टूरा कुकरी साग पाइस? अगर पाइस होही, त वो एक कटोरी कुकरी साग ला छोड़ के काबर भागिस? हमर सही आदमी मन कुकरी साग पा गेल कहे त, तेकर दई लेके अतना खाथन, छाती के हाथ ला भले सांस रुक जा त रुक जा, अटक के मर जा, लेकिन कुकरी साग ला नहीं छोड़न। का वो टूरा के दई कुकरी साग नहीं रांधे जाने? अगर रांधे जानथे, त का वो जीरा के जगह सौंफ ला फोरन दे डार रहिसे? का ओकर दई ह कुकरी मसाला ला कूट के डाले भुला गे रहिसे, या फिर हरदी ला ज्यादा कर डारे रहिसे, जे कारण कुकरी चिन्हो नहीं मिलिस होही? का ओकर दई ह कुकरी के तरवा नहीं निकाले रहिस होही? अगर निकाले रहिस होही, त का पता ओकर सियान ह महुआ के संग म चिख दे रहिस होही? अगर चिख दे रहिस होही, त का पता ओकर दई ह पंचठइन जोर कर डारे रहिस होही कुकरी साग ला? का ओकर दई ह एक चुटकी खतरी मसाला कीमत ला भुला गे रहिसे, तीन चार चुटकी कर डारे रहिस होही? हाँ, त साक्षात उच मन ला पूछबो। हमन तो इसने कहत रथन यार, सब ऐसे घुमाए फिराए तुमन ला लउहाए वाए, असली बात ला हमन खुद नहीं जाना। आओ, इस मन ला पूछबो, टूरा को ओकर दई ला, चलावा। साला छोकरा, वो रात ले बिकाल ले भाग जात हे, चड्डी ला पीन के भागे हे भाई। दू दिन और रुक जाते त तोला कुकरी खाए बर नहीं देतेन काय? ओतके बड़खी के रांधथन हमन काय? भारी साला हो। ओकर दई अभी देख सकत हा, फुल बयाय हवय, त आगे देखत रहा आप मन। तय कोन अस गा? हई? आई, हमन हे वाला नो, कराही पेट्रोल वाला न हमन। कराही पेट्रोल वाला? ए मन आने तेल में बघार के रांधथे का रे बेटा? संझाई मन का चल देबे खाए कुकरी। नहीं जा मैं। वो वाला नहीं, वो तेल वेल नहीं। त? हाँ, त एकर दई अस? हाँ, मैं एकर दई हूँ। त का भागे रे यार, घर ले रात के? बता रे, टूरा। त सुनाओ पेट्रोल वाला हो। पेट्रोल वाला? सूप बिने ला मोर दई हा। हाँ। गैंती ल मोला नहीं धरा देथिस। हाँ। अउ कहाथे, ए बारी ल पूरा कोड़ दे कहाथे। त मैं, अउ कुकरी रांधे के शाम के। हाँ। त मैं कोड़ दे, जोसे मोला पूरा चढ़ के कुकरी खाए के। हे, तहले? ए, आस ना कोड़े, दूसरों के बारी ल कोड़ दे मैं। ऐसे मोला सुध बुध नहीं रहिसे, कार के संझा कुकरी रहा कह रहिस त। That's of कुकरी पावर। हाँ, तहले संझा आके देख, मैं पूरा गोड़ हाथ धो के आए। हाँ। वो कटोरी में का देखे जानत हे, दू ठा सेमी मरहा मांगुर सन उपला रहे। हैं? अउ सेमी, वो का कथे, ए, हे टेटका अंडा सन दिखात रहे, ओला कोन खाथे बतावा तो? भाग साला, तो ती ओसने रांधे रहे होबो रे। ओसने तो रांधत हे। हाँ? हव दई, ओसने मत रांधे करो, असना में तो महू भिरंग जहाँ। वैसे दे तुहर मंझला बेटा काय हो? Shut up! ए मोर मंझला टूरा नो है, ए मोर डौका है, डौका। काय? काय, काय काम का होथे? अरे मोर ना डौका है। त दूधी से डौका होगे काय? ए, मोर दू ठा बाबू, दू ठा बाबू। साला होती। हाँ। वो आने पेट्रोल वाला है। हाँ, पेट्रोल। ले आ रे दे। कराही पेट्रोल वाला। वही वाला। ले भाई, चल रे टूरा, चल तोला आज कुकरी साग खवाबो। हाँ, चल। कुकरी मोरो में जोर लगाए को कटोरी। अरे, हमी मतलब नहीं पूरा तोला कहा देबो। चल रे, चला। मोरो बाबू। जा जी तू रेंगा जो गले। अरे, अरे, टूरा। त आप मन देख सकत हो, ओकर दई अच्छा भुलवार के लेगिस टूरा ला, ओला सक्कत बूता करवाही, कारी पसीना छूटत ला। त आप मन कुकरी उकरी के लालच में मत आवा। अउ हाँ, पहुना बुलात हा त कुकरी उकरी रांधा। कुकरी ह एक ठा दर सम्मान है। आप मन के लिए एक ठा वार्निंग है, अगर आप मन के घर में कोई पहुना आथे त कुकरी ल पहिली ले आवा या रांध डार रहा, ऐसे में अपन के पहुना बिचक जही। एकरे बाद आजकल ज्यादा से ज्यादा पहुना मन घर नहीं जाते, कुकरी रांधते, तेकरे बर। त अगर आप मन ला लगत हे कि पहुना मन बिचक गे या फिर बिजी, त असना कुछु ना गुरुजी, ओमन ला खाए वाए बर देवा तुमन, त ही ओमन। अउ वैसे भी हमार घर तो 2-3 साल हो गए कोई पहुना आत नहीं, काबर नहीं आते, लोग मन जाना है। हाँ, त बने रहा अगले न्यूज़ तक।